जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के स्थानीय आरक्षण बर सरकार के संग समीक्षा करहूं, राज्यपाल अनुसुईया उइके बोलिन, विशेष सत्र बुलाए बर मैं ही कहे रहूं। पार्लियामेंट के विंटर सेशन म सरकार ल घेरे के रणनीति बनाए बर कांग्रेस के सीनियर लीडर्स के होही आज मीटिंग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू दिव्यांग दिवस बर दिव्यांग मन ला सशक्तिकरण के दिशा म काम करे वाले ला राष्ट्रीय पुरस्कार दिही। पश्चिम बंगाल म घर म बम बनाए के दौरान विस्फोट, दो के होइस मौत। मध्य प्रदेश के महुदिया म आज सुबह शुरू होइस भारत जोड़ो यात्रा। बांग्लादेश के शिक्षा मंत्री हा कोलकाता म करिन 10वां पुस्तक मेला के उद्घाटन। संसद के शीतकालीन सत्र ल लेके कांग्रेस के आज बैठक 7 दिसंबर ले होही शुरू। गुजरात चुनाव के दूसर चरण के प्रचार के आज आखिरी दिन, 5 दिसंबर के होही वोटिंग। झारखंड के दुमला सेंट्रल जेल के बाहर फायरिंग, जेलर के नाम धमकी भरी पत्र मिलिस। ऑल इंडिया रेडियो आज डॉक्टर राजेंद्र प्रसाद स्मृति व्याख्यान के करही प्रसारण। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।